दिलदार पाकिस्तान की उर्दू अदब पॉडकास्ट में शहजादी का प्यार भरा आदाब। आज आपके लिए शॉर्ट स्टोरी लेकर आए हैं सादत हसन मंटो की। इसका उन्वान है खोजा हरामदा। टीवी हाउस में हरामियों की बातें शुरू हुई तो ये सिलसिला बहुत देर तक जारी रहा। हर एक ने कम से कम एक हरामी के मुतालिक अपने तासुरात बयान किए जिससे उसको अपनी ज़िंदगी में वास्ता पड़ चुका था। कोई जालंधर का था, कोई सियालकोट का, कोई लुधियाने का और कोई लाहौर का, मगर सबके सब स्कूल या कॉलेज की ज़िंदगी से मुताल्लिक़ थे। महर फ़िरोज़ साहब सबसे आखिरी में बोले, आपने कहा अमृतसर में शायद ही कोई ऐसा आदमी हो जो खोजे हरामदे के नाम से वाकिफ़ ना हो। यूँ तो इस शहर में और भी कई हरामजादे थे मगर इसके पल्ले के नहीं थे। वो एक हरामजादा था। स्कूल में इसने तमाम मास्टरों के नाक में दम कर रखा था। हेड मास्टर जिसको देखते ही बड़े बड़े शैतान लड़कों का पेशाब खता हो जाता था, खोजे से बहुत घबराता था, इसलिए कि इस पर इनके मशहूर बैत का कोई असर ही नहीं होता था। यही वजह है कि उन्होंने तंग आकर इसको मारना छोड़ दिया था। 10वीं जमात की बात है। एक दिन यार लोगों ने उससे कहा, देखो खोजे, अगर तुम कपड़े उतार कर नंग धड़ंग स्कूल का एक चक्कर लगाओ तो हम तुम्हें 1 रुपया देंगे। खोजे ने रुपया लेकर कान में उड़सा, कपड़े उतार कर बस्ते में बांधे और सबके सामने नंग धड़ंग चलना शुरू कर दिया। वो जिस क्लास के पास से गुजरता वो ज़ाफ़राने ज़ार बन जाती। चलते चलते वो हेडमास्टर साहब के दफ्तर के पास पहुंच गया। उसने चिक उठाई और गड़प से अंदर दाखिल हो गया। मालूम नहीं क्या हुआ कि हेडमास्टर साहब सख्त बौखलाए हुए बाहर निकले और उन्होंने चपरासी को बुलाकर उसे कहा, जाओ भाग के फौजे के घर जाओ और उसके कपड़े लेकर आओ। कहता है मस्जिद के काबे में नहा रहा था कि कोई चोर उसके कपड़े उठाकर ले गया। दीनियात के मास्टर मौलवी पोटैटो थे। मालूम नहीं उन्हें पोटैटो किस राइट से कहते थे, क्योंकि आलूओं की तो दाढ़ी नहीं होती। इनसे फौजा जरा दबता था। एक दिन ऐसा हुआ कि अंजुमन के मेंबरों के सामने जो स्कूल चलाते थे, मौलवी साहब ने गलती से फौजे से एक आयत का तर्जमा पूछ लिया। चाहिए तो ये था कि वो खामोश रहता, मगर फिर फौजा हरामदा पहचाना कैसे जाता। उसके मुंह में जो आया उसने ओल जलोल पक दिया। मौलवी पोटैटो के पसीने छूट गए। मेंबरों के जाते ही उन्होंने अपना असा उठाया और फौजे को वो 4 चोर की मार मारी कि वो बिलबिला उठा, मगर फिर भी बड़े अदब से कहता रहा, मौलवी साहब मेरा कोई कसूर नहीं, मुझे कलमा ठीक से नहीं आता और आपने एक पूरी आयत का मतलब पूछ लिया। मारने से भी मौलवी पोटैटो साहब का जी हल्का ना हुआ। वो फौजे के बाप के पास गए और उससे शिकायत की। फौजे के बाप ने उनकी सब बातें सुनी और बड़े रहमनाक लहजे में कहा, मौलवी साहब मैं इससे खुद आजिज़ आ गया हूँ। मेरी समझ में नहीं आता कि इसकी इस्लाह कैसे हो सकती है। अभी कल की बात है, मैं पाखाने गया तो उसने बाहर से कुंडी चढ़ा दी। मैं अंदर से बहुत गरजा और उसे बेशुमार गालियाँ दी और यही कहता रहा कि अगर मैं अठन्नी देने का वादा करूँ तो दरवाज़ा खुलेगा और अगर वादा करके फिर जाऊँ तो अगली दफ़ा दरवाजे में ताला भी लगा देगा। नाचार पहले वादा करना पड़ा, फिर अठन्नी देनी पड़ी। अब बताइए मैं ऐसे नाबकार लड़के का क्या करूं? अल्लाह ही बेहतर जानता था कि इसका क्या होगा। पढ़ता पढ़ता खाक भी नहीं था। एंट्रेंस के इम्तहान हुए तो सबको यकीन था कि बहुत बुरी तरह फेल होगा, मगर नतीजा निकला तो सबसे ज़्यादा नंबर उसी के थे। वो चाहता था कि कॉलेज में दाखिल हो, मगर उसके बाप की ये ख्वाहिश थी कि वो कोई हुनर सीखे। नतीजा ये निकला, वो 2 बरस तक आवारा फिरता रहा। इस दौरान में उसने जो हरामज़दगियाँ की उनकी फहरिस्त बहुत लंबी है। तंग आकर माँ बाप ने बिलाखिर उसे कॉलेज में दाखिल करा दिया। पहले ही दिन उसने ये शरारत की कि मैथमेटिक्स के प्रोफेसर की साइकिल उठाकर दरख्त की सबसे ऊंची टहनी पर लटका दी। सब हैरान कि साइकिल वहाँ पहुँची क्यों कर, मगर वो लड़के जो स्कूल में फौजे के साथ पढ़ चुके थे अच्छी तरह जानते थे कि ये कारस्तानी फौजे के सिवा और किसी की नहीं हो सकती। इस एक शरारत ही से उसका पूरे कॉलेज से तारुफ हो गया। स्कूल में उसकी सरगर्मियों का मैदान महदूद था, कॉलेज में ये मैदान बहुत वसी हो गया। पढ़ाई में, खेलों में, मुशायरों में और मुबाहिसों में, क़यामत की शरारतों में, हर जगह फौजे का नाम रोशन था। और थोड़े ही दिनों में उसका नाम इतना रोशन हुआ कि सारे शहर में उसके ऊंट पने की धाक बैठ गई और वो बड़े जुगादरी बदमाशों के कान काटने लगा। इसका कद आटा था मगर बदन कसरती था। इसकी भेड़ो टक्कर बहुत मशहूर थी। वो ऐसे ज़ोर से मद्दे मुकाबल के सीने में या पेट में अपने सर से टक्कर मारता कि मद्दे मुकाबल के सारे वजूद में जलजला सा आ जाता। एफए के दूसरे साल में उसने प्रिंसिपल की नई मोटर के पेट्रोल टैंक में 4 आने की शक्कर डाल दी,
جس نے کار کا سارا انجن غارت کر دیا۔ پرنسپل کو کسی نہ کسی طریقے سے معلوم ہو گیا کہ یہ خطرناک شرارت فوجے کی ہے، مگر حیرت ہے انہوں نے اس کو معاف کر دیا۔ بعد میں معلوم ہوا کہ فوجے کو ان کے بہت سے راز معلوم تھے۔ یہ وہ زمانہ تھا جب کانگریس کا بہت زور تھا، انگریزوں کے خلاف کھلم کھلا جلسے ہوتے تھے، حکومت کا تختہ الٹنے کی کئی ناکام سازشیں ہو چکی تھیں، گرفتاریوں کی بھرمار تھی، سب جیل باغیوں سے پر تھے، آئے دن ریل کی پٹریاں اکھاڑی جاتی تھیں، ہاتھوں کے بھبکوں میں آتش گیر مادہ ڈالا جاتا تھا، بم بنائے جا رہے تھے، پستول برآمد ہوتے تھے، اور اس کے ایک ہنگامہ برپا تھا جس میں اسکولوں اور کالجوں کے طالب علم بھی شامل تھے۔ فوجا سیاسی آدمی بالکل نہ تھا، میرا خیال ہے کہ اس کو یہ بھی معلوم نہیں تھا کہ مہاتما گاندھی کون ہے، لیکن جب اچانک ایک روز اسے پولیس نے گرفتار کر لیا اور وہ بھی ایک سازش کے سلسلے میں، سب کو بڑی حیرت ہوئی۔ اس سے پہلے کئی سازشیں پکڑی جا چکی تھیں، سانڈرس کے قتل کے سلسلے میں بھگت سنگھ اور دت کو پھانسی ہو چکی تھی، اس لیے یہ نیا معاملہ بھی کچھ سنگین ہی معلوم ہوتا تھا۔ الزام یہ تھا کہ مختلف کالجوں کے لڑکوں نے مل کر ایک خفیہ جماعت بنائی ہے جس کا مقصد حضور ملک معظم کی سلطنت کا تختہ الٹنا ہے۔ کچھ لڑکوں نے کالج کی لیبارٹری سے پیٹرک ایسڈ چرایا تھا جو بم بنانے کے کام آتا ہے۔ فوجے کے بارے میں شبہ تھا کہ وہ اس چوری میں شریک تھا اور اس کو تمام خفیہ باتوں کا علم تھا۔ اس کے ساتھ کالج کے 2 اور لڑکے بھی پکڑے گئے تھے، ان میں ایک مشہور بیرسٹر کا لڑکا تھا اور دوسرا رئیس زادہ۔ دونوں ڈاکٹری معائنے کے مطابق مریض تھے، اس لیے پولیس کی مار پیٹ سے بچ گئے۔ شامت غریب فوجے حرام دے کی آئی، تھانے میں اس کو لٹکا کر پیٹا گیا، برف کی سلوں پر کھڑا کیا گیا اور اس کے ہر قسم کی جسمانی اذیت اسے پہنچائی گئی کہ وہ راز کی باتیں اگل دے، مگر وہ بھی کتے کی ایک ہڈی تھا، اس سے مس نہ ہوا، بالکل تھانے میں بھی کم بخت اپنی شرارتوں سے باز نہ آیا۔ ایک مرتبہ جب وہ مار برداشت نہ کر سکا تو اس نے تھانے دار سے ہاتھ روک لینے کی درخواست کی اور وعدہ کیا کہ وہ سب کچھ بتا دے گا۔ وہ بالکل نڈھال تھا، اس لیے اس نے گرم گرم دودھ اور جلیبیاں مانگی۔ جب اس کی طبیعت قدرے بحال ہوئی تو تھانے دار نے کاغذ قلم سنبھالا اور اس سے کہا، اب بتاؤ۔ فوجے نے اپنے مار کھائے ہوئے اعضاء کا جائزہ انگڑائی لے کر کیا اور جواب دیا، اب کیا بتاؤں، طاقت آ گئی ہے، چڑھا دو پھر مجھے ٹکٹکی پر۔ ایسے اور بھی کئی قصے ہیں جو مجھے یاد نہیں رہے، مگر یہ قصہ بہت پرلطف ہے۔ ملک حفیظ جو ہمارا ہم جماعت تھا، اس کی زبان سے آپ سنتے تو اور بھی مزہ آتا۔ ایک دن پولیس کے 2 سپاہی فوجے کو عدالت میں پیش کرنے کے لیے لے جا رہے تھے کہ کچہری میں اس کی نظر ملک حفیظ پر پڑ گئی جو کسی کام سے وہاں آیا تھا۔ ملک حفیظ کو دیکھتے ہی فوجا پکارا، السلام علیکم حفیظ صاحب۔ ملک حفیظ چونکا، فوجا ہتھ کڑیوں میں اس کے سامنے کھڑا مسکرا رہا تھا۔ ملک صاحب بہت اداس ہو گیا ہوں، جی چاہتا ہے آپ بھی آ جائیں میرے پاس، بس میرا نام لے لینا ہی کافی ہے۔ ملک حفیظ نے جب فوجے کی بات سنی تو اس کی روح قبض ہو گئی۔ فوجے نے ملک حفیظ کو ڈھارس دی، گھبراؤ نہیں ملک، میں تو مذاق کر رہا ہوں، سے میرے لائق کوئی خدمت ہو تو بتاؤ۔ اب آپ ہی بتائیے کہ فوجا کس لائق تھا۔ ملک حفیظ گھبرا رہا تھا اور کرنی کترا کے بھاگنے ہی والا تھا۔ فوجے نے کہا، بھائی اور تو ہم سے کچھ نہیں ہو سکتا، کہو تو تمہارے بدبودار کنویں کا کار نکلوا دیں۔ ملک حفیظ ہی آپ کو بتا سکتا ہے کہ فوجے کو اس کنویں سے کتنی نفرت تھی۔ اس کنویں کے پانی سے ایسی پسند آتی تھی جیسے مرے ہوئے چوہوں سے آتی ہے، معلوم نہیں لوگ اسے صاف کیوں نہیں کراتے تھے۔ ایک ہفتے کے بعد جیسا کہ ملک حفیظ کا بیان ہے، وہ باہر نہانے کے لیے نکلا تو کیا دیکھتا ہے کہ 2-3 ٹوبے کنویں کی گندگی نکالنے میں مصروف ہیں۔ ملک حفیظ بہت حیران ہوا کہ ماجرا کیا ہے، لوگوں کو بلایا کس نے ہے۔ پڑوسیوں کا خیال تھا کہ بڑے ملک صاحب کو بیٹھے بیٹھے خیال آ گیا ہوگا کہ چلو کی صفائی ہو جائے، لوگ بھی کیا یاد کریں گے۔ لیکن پڑوسیوں کو جب یہ معلوم ہوا کہ چھوٹے ملک کو اس بارے میں کچھ علم نہیں اور یہ بڑے ملک صاحب تو شکار پر گئے ہوئے ہیں، تو انہیں بھی حیرت ہوئی۔ پولیس کے بے وردی سپاہیوں سے پوچھا گیا تو معلوم ہوا کہ وہ فوجے حرام دے کی نشاندہی پر کنویں میں سے بم نکلوا رہے ہیں۔ بہت دیر تک گندگی نکلتی رہی، پانی صاف شفاف ہو گیا، مگر بم تو کیا، ایک چھوٹا سا پٹاخہ بھی برآمد نہ ہوا۔ پولیس بہت بھنائی، چنانچہ فوجے سے باز پرس ہوئی۔ اس نے مسکرا کر تھانے دار سے کہا، بھولے بادشاہو، ہمیں تو اپنے یار کا کنواں صاف کرانا تھا سو ہم نے کرا لیا۔ بڑی خوبصورت شرارت تھی، مگر پولیس نے فوجے کو وہ مارا کہ مار مار کر ادھموا کر دیا۔ اور پھر ایک دن یہ خبر آئی کہ فوجا سلطانی گواہ بن گیا ہے، اس نے وعدہ کر لیا ہے کہ وہ سب کچھ بک دے گا۔ کہتے ہیں اس پر بڑی لان تان ہوئی۔ اس کے دوست ملک حفیظ نے بھی، جو حکومت سے بہت ڈرتا تھا، اس کو بہت گالیاں دیں۔ حرام زادہ ڈر کے مارے غدار بن گیا ہے، معلوم نہیں اب کس کس کو پھنسائے گا۔ بات اصل میں یہ تھی کہ وہ مار کھا کھا کر تھک گیا تھا،
जेल में उसको किसी से मिलने नहीं दिया जाता था। मुरक्कन ग़ज़ाएँ खाने को दी जाती थी मगर सोने नहीं दिया जाता था। कमबख्त को नींद बहुत प्यारी थी, इसलिए तंग आकर उसने सच्चे दिल से वादा कर लिया कि वो बम बनाने की साजिश के जुमला हालात बता देगा। रखा तो उसे जेल ही में गया, मगर अब उस पर कोई सख्ती न थी। कई दिन तो उसने आराम किया कि इसके बंद ढीले हो चुके थे। अच्छी खुराक मिली और बदन पर मालिशें हुई तो वो बयान लिखवाने का काबिल हो गया। सुबह लस्सी के 2 बड़े ग्लास पीकर वो अपनी दास्तान शुरू कर देता। थोड़ी देर बाद नाश्ता आता तो उससे फारिग होकर वो 15-20 मिनट आराम करता और फिर कड़ी से कड़ी मिलाकर अपना बयान जारी रखता। आप मोहम्मद हुसैन स्टेनोग्राफर से पूछिए जिसने फौजे का बयान टाइप किया था। उसका कहना है कि फौजे हरामदे ने पूरा 1 महीना लिया। वो सारा जाल खोल के रख दिया जो साजिशियों ने मुल्क के इस कोने से उस कोने तक बिछाया हुआ था और मज़ीद बिछाने का इरादा रखते थे। उसने सैकड़ों आदमियों के नाम लिए और ऐसी हज़ारों जगहों का नाम बताया जहां साजिशी लुक छुप के मिलते थे और हुकूमत का तख्ता उलटने की तरकीबें सोचते थे। वो बयान मोहम्मद हुसैन स्टेनोग्राफर का कहना है कि फुलस्केप के 250 सफ़ों पर फैला हुआ है। जब फौजे का बयान ख़त्म हुआ तो पुलिस ने उसे सामने रखकर प्लान बनाया। चुनांचे फ़ौरन इतनी गिरफ्तारियां अमल में आईं और एक बार फौजे की माँ बहन सुनी जाने लगी। अखबारों ने भी दबी ज़ुबान में फौजे के ख़िलाफ़ काफ़ी जहर उगला। अक्सरियत हकाम के ख़िलाफ़ थी, इसलिए फौजे की गद्दारी की हर जगह मजम्मत होने लगी। फौजा जेल में था जहाँ उसकी खूब खातर तवाज़े हो रही थी। ये बड़ी तुर्रे वाली कलफ लगी पगड़ी सर पर बांधे, 2 घोड़े की बोस्की की कमीज़ और 40,000 लट्ठे की घेरदार शलवार पहने वो जेल में यूं टहलता था जैसे कोई अफसर मुआयना कर रहा हो। जब सारी गिरफ्तारियां अमल में आ गईं और पुलिस ने अपनी कार्रवाई मुकम्मल कर ली तो साजिश का ये मार्का अंगेज केस अदालत में पेश हुआ। लोगों की भीड़ जमा थी। पुलिस की हिफाजत में जब फौजा नमूदार हुआ तो गुस्से से भरे हुए नारे बुलंद हुए, फौजा हरामदा मुर्दाबाद, फौजा हरामदा मुर्दाबाद। हजूम बहुत मुश्तल था और ख़तरा था कि फौजे पर टूट न पड़े, इसलिए पुलिस को लाठीचार्ज करना पड़ा जिसके बायस कई आदमी ज़ख्मी हो गए। अदालत में मुकदमा पेश हुआ। जब फौजे से पूछा गया कि वो इस बयान के मुतालिक क्या कहना चाहता है जो उसने पुलिस को दिया था तो उसने अपनी लाइल्मी का इज़हार किया। जनाब, मैंने कोई बयान नहीं दिया। इन लोगों ने खुद ही एक पलंदा तैयार किया था और ज़बरदस्ती मुझसे दस्तखत करवा लिए थे। ये सुनकर इंस्पेक्टर पुलिस की बकौल फौजे बम्बेरी घूम गई और जब ये खबर अखबारों में छपी तो सब चकरा गए कि फौजे हरामदे ने ये क्या चक्कर चलाया है। चक्कर नया ही था क्योंकि अदालत में उसने एक नया बयान लिखवाना शुरू कर दिया जो पहले बयान से बिल्कुल मुख्तलिफ था। नया बयान करीब 15 दिन में ख़त्म हुआ और जब ख़त्म हुआ तो फुलस्केप के 158 सफ़े काले हो चुके थे। फौजे का कहना कि उसके नए बयान से जो हालत पुलिस वालों की हुई नाकाबिले बयान है। पुलिस ने जो इमारत खड़ी की थी कमबख्त ने उसकी एक एक उखाड़ के रख दी। सारा केस चौपट हो गया। नतीजा ये निकला, ये उस साजिश में जितने लोग गिरफ्तार हुए थे उनमें से अक्सर बरी हो गए। 2 को 3-3 बरस की और 5 को 6-6 महीने की सजाए कैद हुई। जो लोग ये किस्सा फिरोज से सुन रहे थे उनमें से एक ने पूछा, और फिर फौजे को? मेहर फिरोज साहब ने कहा, फौजे को क्या होना था, वो तो वादा माफ यानी सुल्तानी गवाह था। सब ने फौजे की हैरत अंगेज जहानत को सराहा कि उसने पुलिस को किस सफाई से कुचल दिया। एक ने, जिसके दिलो दिमाग को फौजे हरामदे की शख्सियत ने बहुत ही ज़्यादा मुतासर किया था, मेहर फिरोज साहब से पूछा, फौजा आजकल कहाँ होता है? यहीं लाहौर में है, आड़त की दुकान करता है। इतने में बैरा बिल लेकर आया, मेहर फिरोज साहब के सामने रख दिया क्योंकि चाय वगैरह का ऑर्डर उन्होंने दिया था। फौजे की शख्सियत से मुतासर शुदा साहब ने बिल देखा और उनका बढ़ता हुआ हाथ रुक गया, इसलिए कि रकम ज़्यादा थी। चुनांचे वो ऐसे ही मेहर फिरोज साहब से मुखातिब हुए, आपके इस फौजे से कभी मिलना चाहिए। मेहर फिरोज उठे, आप उससे मिल चुके हैं, ये खाकसारी फौजा हरामदा है, बिल आप अदा कर दीजिएगा, अस्सलाम वालेकुम, ये कहकर वो तेज़ी से बाहर निकल गए। सादत हसन मिंटो की इस कहानी से एक बहुत मिलती जुलती छोटी सी कहानी, ये लतीफ़ा कह लीजिए, याद आया। एक मुजरिम जो कि कैद था, उसका एक बहुत बूढ़ा बाप था जो कि उसके बगैर बिल्कुल अकेला हो गया था क्योंकि वो अपनी लुक आफ्टर नहीं कर सकता था। उसने अपने बेटे को ख़त भेजा कि मैं तुम्हारे बगैर कुछ भी कर नहीं सकता हूँ, मैं क्या करूँ, मैंने इस दफ़ा तो आलूओं की फसल भी नहीं लगाई, तो कब तक तुम वापस आओगे। बेटे ने जेल से ख़त में जवाब दिया बाप को
کہ ابھی تو میرا وقت جو ہے کافی ہے، لیکن اتنا خیال رکھنا کہ میں نے جو کہ پچھلا باغ ہے وہاں پر کچھ اپنی لوٹ کا مال جو ہے چھپا کے رکھا ہوا ہے، کسی کو بتانا نہیں، بالکل نہیں بتانا، ہمسائے کو بھی نہیں بتانا۔ تو کیا ہوا، 1-2 ہفتے کے بعد اس آدمی کے باپ کا خط آیا کہ سمجھ نہیں آئی کیا ہوا بیٹے، پولیس کے کچھ لوگ آئے تھے اور پچھلا پورا جو ہمارا احاطہ تھا جس کو باغ وہ بولتے تھے، وہ ساری زمین کھود کر چلے گئے ہیں۔ بیٹے نے جواب دیا کہ دیکھو میں اس وقت جیل میں ہوں، تم نے کہا تھا کہ تم ابھی فصل بو نہیں سکتے ہو، تو جیل سے تو میں تمہاری ایسی ہی خدمت کر سکتا ہوں، اب زمین کھد گئی ہے، تم اپنے آلو کی فصل بو دو۔ سعادت حسن منٹو کا یہ مضمون سن کر تو آپ کو پطرس بخاری بھی یاد آ گئے ہوں گے، ان کے بھی کبھی افسانے کہانیاں جو ہیں لے کر آئیں گے، لیکن یہ والی کہانی تو کچھ زیادہ ہی انٹرسٹنگ تھی۔ اگلی پوڈ کاسٹ تک اجازت دیجیے۔ ہمارا ای میل ایڈریس ہے dildarpakistan@hotmail.com۔ Until next time, take care, God bless, Allah Hafiz۔